presents by Rekha मानेला भतार नहीं बतिया रे बीत जाला छुछ सखरतिया रे मानेला भतार नहीं बतिया रे बीत जाला छुछ सखरतिया रे दमन करइले बाटे जब से प्यार नहीं करे पबो नतिया रे मानेला भतार नहीं बतिया रे बीत जाला छुछ सखरतिया रे मानेला भतार नहीं बतिया रे बीत जाला छुछ सखरतिया रे बीत जाला छुछ सखरतिया रे रतिया नाम के मिलल बसा खिर मारदा कबो नहीं झारेला जमनिया के गरदा जमनिया के गरदा जमनिया के गरदा नाम के मिलल बसा खिर मारदा कबो नहीं झारेला जमनिया के गरदा खोले नहीं चोल के पटिया रे बीते जाला छुछ सखरतिया रे मानेला भतार नहीं बतिया रे बीते जाला छुछ सखरतिया रे मानेला भतार नहीं बतिया रे बीते जाला छुछ सखरतिया रे मानेला भतार नहीं बतिया रे बीते जाला छुछ सखरतिया रे बीते जाला छुछ सखरतिया रे रतिया presents by Rekha Films. ऋतुराज कौशिक से धन नवलाई राइटर कन्हैया सखी दीहे जुठियाई दीहे जुठियाई दीहे जुठियाई ऋतुराज कौशिक से धन नवलाई राइटर कन्हैया सखी दीहे जुठियाई साजन जी के ये बगलतिया रे बीते जाला छुछ सखरतिया रे मानेला भतार नहीं बतिया रे बीते जाला छुछ सखरतिया रे मानेला भतार नहीं बतिया रे बीते जाला छुछ सखरतिया रे मानेला भतार नहीं बतिया रे बीते जाला छुछ सखरतिया रे दमन करइले बाटे जब से प्यार नहीं करे पबो नतिया रे मानेला भतार नहीं बतिया रे बीते जाला छुछ सखरतिया रे मानेला भतार नहीं बतिया रे बीते जाला छुछ सखरतिया रे Rekha Digital Recording Studio, Betia.